मलूका मुझे जाने दो करे, कोई मेरा इंतजार कर रहा है करे, अगर आज मैं नहीं गई करे तो वो मुझे बेवफा समझेगा करे। जब सारे शैतान बंद ही तो तुम क्यों खुली घूम रही हो? तुम उन शैतानों से घटे हो क्या? अन्या तुम तो उनकी नानी हो। मैंने तुम्हारा नो कौन सा किया है करे, सला भला तुमने मुझे कोड़की में बंद किया है करे। सारा साल तुमने मुझे चीचलाया, सताया, मेरी चोरियां की, अब लोड़ो तो तुम्हें पता चले। मुझको राणा जी माफ करना करे, गलती बारे से हो गई है करे। चङो मैं तुम्हें खोल रही हूँ, पर 10 पुशअप, 20 कनकोशी और कुकड़ो होके दिखाओगी। ये तो सरासर जुल्म है करे, मैं नन्ही कमज़ोर जानू करे, अगर मैं लोड बर्दाश्त नहीं कर पाई और मेरा फ्यूज़ उड़ गया तो करे। फ्यूज़ उड़े या बाह लगे, मेरे मथे में सूर नहीं है, तुम जानो तुम्हारा काम जाने। बेटे बेटे अब तो जगह भी सूर कर रही है करे। शर्त मानो आज़ाद हो जाओ, ॻाल्हि बि एतिरी। 20 न पोइ बि 10 कया करे, मेरी जगह नकली है ना करे। नंढे हूंदे रांदि खेल रही थी ना तो जगह भॼी गई थी, फिर राडा विझरायूं करे, तिलो सिलो सिलो घुमती हूं ना करे। फंटागिरियूं मत करो ना, जा हिते ॿधल हुजो जा मेरी बात मानो। 10 पुशअप, 20 कन कोशी, 10 छॾिया माए 10 कन कोशी और कुकड़ो के बांग ॾे के दिखाओ। कर तो ज़ुल्म रही हो करे, पर मेरे पास कोई वाह नहीं है करे, चङो भला छोड़ त मैं कार्रवाई करती हूँ करे। भॼ गई तो? नहीं भॼूंगी अंजलि, मैं नहीं भॼूंगी करे, मेरा एतबार करो करे। तुंहिंजे हथ में वाग ॿधंदसि, उहा हूंदी मुंहिंजे हथ में, पोइ तूं इहा कार्रवाई कर। चङो ये भी सही है करे। चङो छोड़ रही हूँ, आओ कार्रवाई करो। इन्ही छोरी बि घर न कयो, टके जी ॻाल्हि थिए त इहो ब्रीकेस तयारु आहे। असांखे मुड़ुस कुटींदा हुआ, ॾेर कुटींदा हुआ, ससुरियूं विढ़ंदियूं, ॿियो त ॿियो मुड़ुस जा सोट बि असांखे विढ़ंदा हुआ। मां शहर जो वञा सौदे सूद खां त इहो CIT खां मुंहिंजे कढ आहिनि त ॾिसूं त माई काॾे थी वञे। रब पाक जा लख थोरा आहिनि, मुंहिंजा बि वॾा खाचरा हूंदा हुआ, पर कॾहिं न मूंखे पकड़े सघिया। इहो बीबी जे घर वञा, इहो सिलाई वारी माइनि ॾे वञा, ख़बर न पवंदी आहिनि। ॾाॾी तव्हांजो दौर ॿियो हो, हाणे ॿियो दौर आहे। अॼु जी औरत खे पंहिंजा हक़ ख़बर आहिनि। हक़? छा जा हक़? असां सॼी ज़िंदगी लोड़े लोड़े पेरनि जूं तिरियूं घसाए छॾियूंसीं, हाणे वारी वरी मोतबिरियूं आहिनि। वात ॾिठो अथई नी पोपरी खान जो, हीअं जो शुरू थी थिए त अलाह बसि कराए छॾी। ॾाॾी इहो नई आहे, जेसि ताईं हिन माहौल में अचे न। नई छा में आहे? हेको मुकेश अंबानी जी धीउ आहे, इहो दर दर में आहे, चाचे जो घर आहे, कहिड़ी न को ॻाल्हि ॻुझी आहे। हिनखे हर शइ जी ख़बर आहे, माहौल सम्झण में टेम थी लॻे मोतबर खे। मुकेश अंबानी जी बि तोखे ख़बर आहे न? तव्हां खां त सादनि कपिड़नि में थी घुमे त चरी आहे, तव्हां वटि जो मुंहिंजो क़दुरु न आहे त बसि छा? दुनिया मां का हैरान आहे। अस्पताल वञा त तूं ॾिस, ड्रंबला करे मायूं मिलण ईंदियूं आहिनि, रश थी वेंदी आहे। ॿाहिरि मुंहिंजी राह आहे का न? हिते बि राह ई ठाहे न। तो में हुजे जो अरकान त शाकार न बिरी केस में हथु विझे। नई मो परणी आहे मोतबर, जुमो जुमो 8 ॾींहं थिया आहिनि त बिरी केस में हथु आहे, ईअं हूंदो आहे? मां त वसु थो कयां ॾाॾी, सम्झे त हो न। हाणे पादर सोटी हुजे साण त गॾो गोही न करे। पादर जो ज़मानो आहे, अॼुकल्ह डोमेस्टिक वायलेंस जो केस थो थिए, हूअं बि इंसान खे पादर हणणु इख़लाक़नि ग़लति आहे। हे हथ ॾिसे थो, इहे लठियुनि सां ॾाढा ई भॻा आहिनि। असां त कॾहिं कंहिं ते केस कोन कयोसीं। हे रेंबुड़ी थी लॻल, हे ॾिस, मथां चए त ॾाढी कूड़ थी हणे। दौर दौर जो फ़र्क़ु आहे न ॾाॾी। तो वारे दौर में मखण, माखियूं, कुटियूं, बुसरियूं हुयूं, हाणे आहिनि? पौंड वारो खीर था पीऊं, लठियूं काथे झले सघंदियूं मायूं? जॾहिं ॾंडा झले बि नथियूं सघनि त पोइ मस्तड़ियूं छा खां थियूं कनि? आहा ग़रीबा कहर ख़ुदाई, तव्हां बि कुझु डिॼो, हर कंहिं सां उचायूं वेठियूं आहियो। तोखे बि मां चवां न पई, बाक़ी आहे पूरो रन मुरीद, तोखे का ग़लती नज़र नथी अचे न जी? 5 करे 6 करे ग़लति कंदी त न ॻणींदीमांइ, हिकिड़ो ई हुयो जेको तूं सही कयो। मां 6 करे वई करे तूं हिकिड़ो थी मज़े करे, अॻु में ई मां में साउ न आहे करे। हेठि थी कीअं थी भित खां बीह माण्हुनि खे गारियूं ॾे दली? न मां तौबा कई करे, मां अबे ॾाॾे जी बि तौबा करे। पहिरियों पुशअप पूरा कर, तौबा पोइ कजांइ। 7 करे 8। ڪري، نو ڪري، آ آ. هيڏي، چيومانء جو ته ٻن کان شروع ڪر، تون نه ٻڌو. اٺ ڪري ويا ڪري، الله کي من مان ته ٿورو رحم به ڪر ڪري. چڱو ڪڪڙ ٿي ٻانگ ڏي. مان ڪڪڙ نه ٿيندم ڪري. ڇو؟ ڇا ٿيو؟ بس نه ٿيندم ته نه ٿيندم نه ڪري. وري به خبر ته پوي، ڇو؟ مان ڪهڙو نر آهيان جو ڪڪڙ ٿيندم ڪري، مان ته مادي آهيان نه ڪري، مان ته ڪڪڙ ٿيندم نه ڪري، چري ڪري. چڱو ڪڪڙ ٿي ڀلا. ٻانگ باقي پڻهين ڏيندو. ڪڪڙو ڪو ڪري. ڪڪڙ کي جڏهن آنو لاهڻو هوندو آ ته پوء ڪيئن ڪندي آ؟ ٽرڪ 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 ٽرڪ۔ ڀلا ڪڪڙ نانگ ڏسندي آ يا بلاء ڏسندي آ ته پوء ڪيئن ڪندي آ؟ بيغيرت ڪڪڙن وارو روح ٿي ڇا؟ هر شيء خبر آهي توکي. ڪٽ ڪٽ ڪٽوس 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 ڪٽ ڪٽ ڪٽوس. اهو وري ڪڪڙ ڪڏهن ڪندا آهن؟ اهو ڪڪڙ تڏهن ڪندا آهن جڏهن سوئر کي ڏسندا آهن ڪري. اهو ته مان نه چيومانء ته ڪر. تون چيو ته نه ڪري، پر مانجي ته نظر سوئر تي پئي ٿي نه ڪري. سوئر تي نه بلڪه سوئر تي ڪري. ڪاٿي امباڻي ڪاٿي تون، هروڀرو پئي پاڻ کي امباڻي سان رلائجانء. پئسن کي ڇڏي باقي ته هر شيء ساڳي آ. امباڻي جي پٽ جي شادي ۾ هالي ووڊ مان ريحانا ڳائڻ آئي، ريحانا. تان ڏي آئي آ ڪڏهن ريحانا؟ اسان انهي ريحي کي گهرايون ڇا ڪان ٿا؟ امباڻي ته ٿيا هڪڙا بي عقلا. اها ريحي سٿڻ ٻي چولو ٻيو گهٽي ۾ رلندي وتندي هئي. اسان وري پئسا ڏئي ٿا گهرايونس سي. اهڙي ريحانا مان پاڻ به آهيان. اسان جي خوشي کدڙي سان مقابلو ٿا ڪري ڳائڻ ۾. هي هڪڙو گانو چويس دل جي پڃري ۾ يار ڦاسي نه ٿو. ۽ ريحي جون وايون باتال. ڇڏ ڏاڏي ڊاڙن کي، ڪاٿي ريحانا، ڪاٿي خوشي کدڙي. او ابا، لڦان وهنديون اسين ريحي جون، واٽلاهه جي ماني کائيندي هئي. يا هاڻي جمعو جمعو اٺ ڏينهن ٿيا آهن جو ماڻهو ٿي آ، ڪو ان کي ليکيندو به نه هو. پاچو هڪڙو مٿي هوندو هوس، هڪڙو هيٺ هوندو هوس. هاڻي ته چئي ٿي مان جهڙو ڪو آهي ئي نه، مان سان ڳالهايو ئي نه. پوء اهو ايڏو مٿي ڪيئن چڙهي وئي؟ چون ٿا امباڻي کان 172 ڪروڙ وتا اٿئين. ابا پئسو جام آ امباڻين وٽ. جهڙو خوشي ڳائي ها، اوڙو ئي هن به ڳايو هوندو. انهي کان ويچاري خوشي کي گهرائي نه ته حوال ته وٺونس ها. معنيٰ توکي لڳي ٿو ته خوشي کدڙي وڌيڪ ڀلو ڳائي ها. لڳي ڇا ٿو؟ حقيقت اهي، خوشي جو آواز کليل آ. ريحانه ڄڻ ميڪي ٿي، نڙي ۾ کانگهارو ڦاٿل تس. اهه اهه ڪري پوء ڳائيندي آئي آ. الائي ڪيئن ٿا ماڻهو انهي کي ٻڌن الاء سو. انهي کي ته مان مفت ۾ به نه ٻڌانس. جي ٻڌانس به نه ته ٿورو ڪيومانس ڄڻ. ڇڏ ڏاڏي، هو انٽرنيشنل فنڪار آهي، تون ويچاري جي بيعزتي ٿي ڪرين. انٽرنيشنل نه هجي کڻي يونيورسل هجي. ماڻس پروينا کي به مان سڃاڻانس. ڏاڏي ان جي هوندي نباتان خاتون، چچ غريب ها. پوء هي تون لڏي ويا. اها ريهي به ماڻس کي پوء ٿي آ. پروينا مان ڏي ايندي هئي ته چاچي مان کي ٻار نٿو ٿئي، مان کي ڪو ڏس پتو ته ڏي. پوء اهي جوناني دوائيون ٺاهي ڏيندي هئي سانس. جان اتون وئي جڏهين ته پوء اها ريهي ٿيس. معنيٰ ريحانه تنهنجي ڏنل نسخي جي ڪري ٿيس. نه باقي اهو ريحانه ريحانه نه ڪرينس، ريهي آ ريهي. مان دوائيون ڏنيون پوء پيدا ٿي آ، انهي کي وري عزت ڏيون.